जय जगन्नाथ। ओडिशा लाइव एजुकेशन को आपण मानक स्वागत। आसंतु जानिबा ओडिया व्याकरण रे शब्द विधि संबंध रे। देखंतु विधिर अर्थ हेउची नियम। सत्व विधि हेउची दंत्यस परिवर्तन होई मूर्धन्यस रे परिणत हेबा पई जो नियम रही ताकू सत्व विधि कहा जाए। अर्थात एही दंत्यस स्थान रे मूर्धन्यस होइथाय। एही सत्व विधि रे केउ नियम अनुसार दंत्यस्वर परिवर्तन होई न थाए, अर्थात सेमिति दंत्यस होई रही थाए एवं केउ नियम बल रे दंत्यस्वर परिवर्तन घटी मूर्धन्यसरे परिणत होई थाए। आसंतु सेही नियम गुडी को जानिबा। देखंतु दंत्यस परिवर्तन होई न थाए एही नियम द्वारा, अर्थात एही नियम द्वारा एही दंत्यस्वर कौनसी प्रकार परिवर्तन घटी न थाए, सेमती दंत्यस होई रही थाए। जानतु एही नियम को स्वरवर्ण अ एवं आ परे दंत्यस थिले दंत्यस्वर परिवर्तन होई न थाए, अर्थात दंत्यस्वर परिवर्तन घटी न थाए। आउ थेरे बुझंतु एही स्वरवर्ण अ एवं आ परे जदि दंत्यस रही थाए एही दंत्यस्वर कौनसी प्रकार परिवर्तन घटी न थाए, अर्थात दंत्यस परिवर्तन होई मूर्धन्यसरे परिणत होई न थाए। अ एवं आ स्वर वर्ण परे जदि दंत्यस रहुची ताहले दंत्यस्वर कौनसी प्रकार परिवर्तन घटी न थाए, सेमिति दंत्यस होई रही थाए। आसंतु उदाहरण माध्यम रे जानिबा केमिति एही दंत्यस्वर परिवर्तन घटी नाही अ एवं आ स्वर वर्ण परे रही। अ एवं आ स्वर वर्ण परे दंत्यस रही किभଳି भाबरे परिवर्तन होई नाही, आसंतु जानिबा उदाहरण द्वारा। देखंतु किछि शब्द निया जाइछि, किछि शब्द निया जाई तार वर्ण विच्छेद करा जाइछि एवं अ स्वर वर्ण आ स्वर वर्ण परे आसीथिबा दंत्यस्वर किभଳି भाबरे परिवर्तन होई नाही, आसंतु जानिबा। देखंतु शब्द हेउछि प्रसाद। प्रसाद शब्द रे थिबा वर्ण गुड़िकर विच्छेद करिबा, वर्ण विच्छेद करिबा बा वर्ण गुड़ी को पृथक करिबा। देखंतु प्र प्र प व्यंजन वर्ण तले र फला लागिछि। आमे जानछे जे व्यंजन वर्ण स्वर वर्णर सहायता रे गठित, अर्थात स्वर वर्ण युक्त हेले पूर्ण व्यंजन वर्ण होई थांते। जेहेतु प व्यंजन तले रहिछि र फला, तेणु फास्ट आसीछि प, तले र फला रही तापर आसी र फला पाई र, प हलंत युक्त र। एठारे प हलंत पूर्ण व्यंजन नुहे, अधा व्यंजन वर्ण अटे। हलंत लागिले अधा व्यंजन वर्ण। प हलंत युक्त र हलंत युक्त अ प्र, युक्त दंत्यस हलंत युक्त आ सा, युक्त द हलंत युक्त अ द, प्रसाद। नियम अनुसार अस्वर वर्ण परे दंत्यस रहिथिबारु एही दंत्यसर कौनसी परिवर्तन होई नाही। प्रसाद शब्द रे सेमती दंत्यस होई रहिछि। तापरे देखंतु भाष्यमान। भ हलंत युक्त आ युक्त दंत्यस हलंत युक्त अ युक्त म हलंत युक्त आ युक्त न हलंत युक्त अ, भाष्यमान। एठारे देखंतु नियम अनुसार आ स्वर वर्ण परे दंत्यस रहिथिबारु दंत्यसर कौनसी परिवर्तन होई नाही। भाष्यमान शब्द रे दंत्यस रहिछि। सेहिपरि देखंतु समास। दंत्यस हलंत युक्त अ स युक्त म हलंत युक्त आ मा युक्त दंत्यस हलंत युक्त अ स। एठारे आ परे दंत्यस रहिथिबारु दंत्यसर परिवर्तन होई नाही, समास रे दंत्यस रहिछि। सेहिपरि अवसाद। देखंतु अवसाद, एठारे अ एक स्वरवर्ण होइथिबारु यह स्वतंत्र अटे। स्वरवर्ण गुड़िक स्वतंत्र अटंती। स्वरवर्ण गुड़िक कौनसी वर्णर साहाय्य न नेई उच्चारित होई थांती। स्वरवर्ण गुड़िक कहार साहाय्य न नेई गठित, अन्य कौनसी वर्णर साहाय्य न नेई गठित। स्वरवर्ण अन्य कौनसी वर्णर साहाय्य न नेई गठित होई थांती। तेणु स्वरवर्ण गुड़िक स्वतंत्र। अ एक स्वरवर्ण होइथिबारु एठारे अ सेमिति रहिला।
ଯୁକ୍ତ ବ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ବ ଯୁକ୍ତ ଦନ୍ତେଶ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଆ ସା ଯୁକ୍ତ ଦ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ଦ ଅବସାଦ। ଏଠାରେ ଅସ୍ୱର ପରେ ବା ଅସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ ପରେ ଦନ୍ତ୍ୟସ ରହିଥିବାରୁ ଦନ୍ତ୍ୟସର କୌଣସି ପ୍ରକାର ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇନାହିଁ। ଅବସାଦ ଶବ୍ଦରେ ଦନ୍ତ୍ୟସ ରହିଛି। ଆମେ ଜାଣିଲେ ଅସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ ଏବଂ ଆସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ ପରେ ଯଦି ଦନ୍ତ୍ୟସ ରହୁଛି ତାହେଲେ ଦନ୍ତ୍ୟସର କୌଣସି ପ୍ରକାର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟୁନାହିଁ। ତ ଏବେ ଆମେ ଜାଣିବା ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ନିୟମ। ଦନ୍ତ୍ୟସ କିଭଳି ଭାବରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇ ମୂର୍ଧନ୍ୟସରେ ପରିଣତ ହୋଇଥାଏ। ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ନିୟମ ଅର୍ଥାତ୍ ଦନ୍ତ୍ୟସ ସ୍ଥାନରେ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଥାଏ। ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟି ମୂର୍ଧନ୍ୟସରେ ପରିଣତ ହୋଇଥାଏ। ଦେଖନ୍ତୁ ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ହର୍ଷଉ ଦୀର୍ଘଉ ରୁ ଏ ଐ ଓ ଔ ପରେ ଦନ୍ତ୍ୟସ ଥିଲେ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଥାଏ। ଅର୍ଥାତ୍ ଆମେ ଜାଣିଲେ ଯେ ଅସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ ଏବଂ ଆସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ ପରେ ଯଦି ଦନ୍ତ୍ୟସ ରହୁଛି ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉନାହିଁ। କିନ୍ତୁ ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ହର୍ଷଉ ଦୀର୍ଘଉ ରୁ ଏ ଐ ଓ ଔ ଆଦି ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକ ପରେ ଯଦି ଦନ୍ତ୍ୟସ ରହୁଛି ତାହେଲେ ଏହି ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟି ମୂର୍ଧନ୍ୟସରେ ପରିଣତ ହେଉଛି। ଆଉ ଥରେ ମନେ ରଖନ୍ତୁ ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ହର୍ଷଉ ଦୀର୍ଘଉ ରୁ ଏ ଐ ଓ ଔ ଆଦି ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ ପରେ ଯଦି ଦନ୍ତ୍ୟସ ରହୁଛି ତାହେଲେ ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟି ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଥାଏ। ଉଦାହରଣ ଦ୍ୱାରା ବୁଝିବା। ଦେଖନ୍ତୁ ଶବ୍ଦ ହେଉଛି ବିଷାଦ। ବିଷାଦ ବ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଇ ବି କାହିଁକି ନା ହର୍ଷଇ ମାତ୍ରା ରହିଛି ତେଣୁ ବ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଇ ବି ଶାଦ। ଆମେ ଜାଣିଛେ ସୂତ୍ର ଅନୁସାରେ ହର୍ଷଇ ପରେ ସ ଦନ୍ତ୍ୟସ ରହିଥିଲେ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଥାଏ। ଏଠାରେ ଇ ପରେ ଏଠାରେ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଯାଇଛି ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଛି। ମୂର୍ଧନ୍ୟସ ଯୁକ୍ତ ଆ ସା ଦ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ଦ ବିଷାଦ। ଇ ପରେ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଯାଇଛି ତେଣୁ ବ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଇ ପରେ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଛି ମୂର୍ଧନ୍ୟସ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଆ ସା ଯୁକ୍ତ ଦ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ଦ ବିଷାଦ। ସେହିପରି ଦେଖିବା ଜିଗୀଷା ଜ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଇ କାହିଁକି ନା ହର୍ଷଇ ମାତ୍ରା ରହିଛି ଯୁକ୍ତ ଗ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଦୀର୍ଘଇ ଏଠାରେ ଦୀର୍ଘଇ ମାତ୍ରା ରହିଛି ଗରେ ଦୀର୍ଘଇ ପରେ ଜିଗୀଷା ଦୀର୍ଘଇ ପରେ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିଛି ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟି ମୂର୍ଧନ୍ୟସ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଆ ହେଇଛି ଜିଗୀଷା। କାହିଁକି ନା ସୂତ୍ର ଅନୁସାରେ ଦୀର୍ଘଇ ପରେ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଥାଏ ତେଣୁ ଏଠାରେ ଜିଗୀଷାରେ ଜ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଇ ଜି ଯୁକ୍ତ ଗ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଦୀର୍ଘଇ ଗି ଦୀର୍ଘଇ ପରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହେବ ତେଣୁ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଯାଇଛି ମୂର୍ଧନ୍ୟସ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଆ ଜିଗୀଷା। ସେହିପରି ଦେଖନ୍ତୁ ପୁରୁଷ ପ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଉ ହର୍ଷଉ ମାତ୍ରା ରହିଛି ପୁ ର ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଉ ରୁ ସ ଉ ପରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହେବ। ଏଠାରେ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଛି ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଛି ମୂର୍ଧନ୍ୟସ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ କାହିଁକି ନା ସୂତ୍ର ଅନୁସାରେ ହର୍ଷଉ ପରେ ଦନ୍ତ୍ୟସ ମୂର୍ଧନ୍ୟସରେ ପରିଣତ ହୋଇଥାଏ। ଏଠାରେ ମଧ୍ୟ ଏହି ପୁରୁଷ ଶବ୍ଦରେ ପ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଉ ପୁ ର ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଉ ଅର୍ଥାତ୍ ହର୍ଷଉ ରୁ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଉ ପରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଏହି ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଛି ମୂର୍ଧନ୍ୟସ ଆସିଯାଇଛି ମୂର୍ଧନ୍ୟସ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ପୁରୁଷ। ସେହିପରି ଦେଖନ୍ତୁ ଶୁଶ୍ରୂଷା ତାଲବେଶରେ ହର୍ଷଉ ରହିଛି ସେଥିପାଇଁ ତାଲବେଶ୍ୟ
ଯୁକ୍ତ ହର୍ଷଉ ସୃ ଶ୍ରୁ ତାଲବେଶରେ ର ଫଳ ଲାଗିଛି ତେଣୁ ତାଲବେଶ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ର ଫଳ ପାଇଁ ଯୁକ୍ତ ର ହଳନ୍ତ ଦୀର୍ଘ ପାଇଁ ଯୁକ୍ତ ଦୀର୍ଘ ସା ଦୀର୍ଘ ପରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଛି। ମୂର୍ଧନ୍ୟସ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଆ ଶୁଶ୍ରୂଷା ନିୟମ ଅନୁସାରେ ଦୀର୍ଘ ଉପରେ ଅ ଆ ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ହର୍ଷଉ ଦୀର୍ଘ ପରେ ଯଦି ଦନ୍ତ୍ୟସ ରହିଥିବ ତାହେଲେ ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ଦୀର୍ଘ ଉପରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଛି। ତାପରେ ଦେଖିବା ଗବେଷଣା ଗ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ଗ ବ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଏ ବେ କବେ ଯୁକ୍ତ ଏ ପରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଛି। ସୂତ୍ର ଅନୁସାରେ ଏ ଅ ଆ ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ହର୍ଷଉ ଦୀର୍ଘ ରୁ ଏ ଐ ଏଠାରେ ଏ ପରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ରହିଛି ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିଛି ଏବଂ ମୂର୍ଧନ୍ୟସରେ ପରିଣତ ହୋଇଛି। ଗ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ଗ ବ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଏ ବେ ଏଠାରେ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟି ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଛି। ମୂର୍ଧନ୍ୟସ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ଯୁକ୍ତ ନ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଆ ଗବେଷଣା। ସେହିପରି ହିତୈଷଣା ହ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଇ କାହିଁକିନା ହର୍ଷଇ ମାତ୍ରା ରହିଛି ଯୁକ୍ତ ତ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଐ କାହିଁକିନା ତରେ ଐ ମାତ୍ରା ରହିଛି। ଐ ପରେ ଅ ଆ ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ହର୍ଷଉ ଦୀର୍ଘ ରୁ ଏ ଐ ଓ ଔ ଐ ପରେ ବା ଯଦି ଆସିଯିବ ଏସବୁ ଅ ଆ ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ହର୍ଷଉ ଦୀର୍ଘ ରୁ ଏ ଐ ଓ ଔ ଏହି ସ୍ୱର ଗୁଡ଼ିକ ବା ଏହି ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକ ପରେ ଯଦି ଦନ୍ତ୍ୟସ ଆସିବ ତାହେଲେ ସେହି ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହେବ। ତେଣୁ ଏଠାରେ ଏ ପରେ ସ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଛି ମୂର୍ଧନ୍ୟସ ଆସିଯାଇଛି। ମୂର୍ଧନ୍ୟସ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ସ ଯୁକ୍ତ ନ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଆ ନା ହିତୈଷଣା ଦେଖନ୍ତୁ ଆଉଥରେ ହ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଇ ଯୁକ୍ତ ତ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଐ ଯୁକ୍ତ ଐ ପରେ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଯାଇଛି ମୂର୍ଧନ୍ୟସ ଆସିଯାଇଛି। ତେଣୁ ମୂର୍ଧନ୍ୟସ ଯୁକ୍ତ ଅ ସ ଯୁକ୍ତ ନ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଆ ହିତୈଷଣା। ସେହିପରି ଦେଖନ୍ତୁ ଔଷଧ ଏଠାରେ ଦେଖନ୍ତୁ ଔ ହେଉଛି ଏକ ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ। ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଆମେ ଜାଣିଛେ ତେଣୁ ଏଠାରେ ଔ ରହିଲା ଯୁକ୍ତ ଔ ପରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିବ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟି ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଛି। ମୂର୍ଧନ୍ୟସ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ଔଷଧ ଧ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ଔଷଧ। ଆମେ ଜାଣିଲେ ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ନିୟମ ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ହର୍ଷଉ ଦୀର୍ଘ ରୁ ଏ ଐ ଓ ଔ ଆଦି ସ୍ୱର ପରେ ଯଦି ଦନ୍ତ୍ୟସ ରହିଛି ତାହେଲେ ଏହି ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଥାଏ। ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇ ମୂର୍ଧନ୍ୟସରେ ପରିଣତ ହୋଇଥାଏ। ତାପରେ ଦେଖିବା ନେକ୍ସଟ ନିୟମ ଦ୍ୱିତୀୟ ନିୟମ ଦନ୍ତ୍ୟସ ସ୍ଥାନରେ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହେବା ବା ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିବା ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇ ମୂର୍ଧନ୍ୟସରେ ପରିଣତ ହେବାର ଦ୍ୱିତୀୟ ନିୟମ ଫାର୍ଷ୍ଟ ନିୟମ ଗଲା। ଏବେ ଆମେ ସେକେଣ୍ଡ ନିୟମ ବିଷୟରେ ଜାଣିବା। ଦେଖନ୍ତୁ କ ବର୍ଗ କ ବର୍ଗ କ ଖ ଗ ଘ ଙ ଆମର ଯେଉଁ ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣ ରହିଛି ବ୍ୟଞ୍ଜନ ବର୍ଣ୍ଣ ଯେଉଁ ବର୍ଗୀୟ ବ୍ୟଞ୍ଜନ ରହିଛି ସେହି ବର୍ଗୀୟ ବ୍ୟଞ୍ଜନକୁ ପାଞ୍ଚଟି ବର୍ଗରେ ଡିଭାଇଡ଼ କରାଯାଇଛି ପାଞ୍ଚଟି ବର୍ଗରେ ବିଭାଜିତ କରାଯାଇଛି। କଚଟ ତପ କ ବର୍ଗ ଚ ବର୍ଗ ଟ ବର୍ଗ ତ ବର୍ଗ ପ ବର୍ଗ। ତ ଏହି ପ୍ରତ୍ୟେକ ବର୍ଗ ଗୁଡ଼ିକରେ ପାଞ୍ଚଟି ଲେଖାଏଁ ବର୍ଣ୍ଣ ରହିଛି। ଠିକ୍ ସେମିତି କ ବର୍ଗରେ କ ଖ
ग घ उ पांचटी वर्ण। जदि क वर्ग क ख ग घ व एवं र रकार परवर्ती दंत्यस्वर परिवर्तन होता है। जदि क वर्ग क ख ग घ व एवं रकार परे दंत्यस रही थाए ताहले से दंत्यस्वर परिवर्तन घटी थाए। दंत्यस परिवर्तन होई मूर्धन्यस्वरे परिणत होता है। जानिबा उदाहरण माध्यम देखंतु एठार रही चिकित्सा चरे हर्षईकार से च हलन युक्त हर्षई करे दीर्घई मात्रा बा दीर्घईकार क हलंत युक्त दीर्घई तापर रही सा सा पाई चिकित्सा पाई रेप पाई आसी जाउछ हमर र युक्त र हलंत युक्त दंत्यस हलंत युक्त आ है। कहीं नियम अनुसार जदि र क वर्ग क ख ग घ ङ जदि क वर्ग एवं रकार परवर्ती स दंत्यस थाए ताहले से दंत्यस्वर परिवर्तन घटी थाए। चिकित्सा शब्द रे आमे वर्ण विच्छेद करिबारु जानिले जे र परे निश्चित रूपे ए दंत्यस्वर परिवर्तन घटी। दंत्यस्वर परिवर्तन घटी मूर्धन्यस होइछि एठारे। कहीं नियम अनुसार आमे जानिले क वर्गर क ख ग घ ङ एवं र परे जदि दंत्यस्वर रही थाए ताहले से दंत्यस्वर परिवर्तन घटी थाए। परिवर्तन घटी मूर्धन्यस होता है। एठारे मध्य ठीक से है चिकित्सा। नेक्स्ट देखिबा उत्कर्ष। देखंतु उत्कर्ष उ स्वरवर्ण होइतिबारु उ रहिला उत्कर्ष क त हलंत युक्त क हलंत युक्त अ उत्कर्ष स रेप पाई आसिला युक्त हला र हलंत युक्त दंत्यस हलंत युक्त अ। एठारे र हलंत परे दंत्यस रहितिबारु ए दंत्यस परिवर्तन होई जाइछि। दंत्यस परिवर्तन होई मूर्धन्यस होइछि। नियम अनुसार जदि क वर्गर क ख ग घ ङ एवं रकार परे जदि रहिथिब दंत्यस ताहले से दंत्यस्वर परिवर्तन घटी थाए। तेणु एठारे र परे दंत्यस्वर परिवर्तन घटी मूर्धन्यस होइछि उत्कर्ष। तापरे देखिबा दंत्यस स्थान रे दंत्यस स्थान रे मूर्धन्यस हेबार तृतीय नियम अर्थात दंत्यस किभଳି भाବରେ परिवर्तन होता है। दंत्यस्वर परिवर्तन नियम तृतीय नियम अर्थात दंत्यस स्थान रे मूर्धन्यस हेबार तृतीय नियम। एही दंत्यस परिवर्तन होई मूर्धन्यस रे परिणत होता है। देखिबा तार आउ गोटे नियम तृतीय नियम देखंतु विसर्ग संधिजात स परिवर्तन होई मूर्धन्यस होता है। भल भाव बुझा आम विसर्ग संधिजात विसर्ग संधि गुड़िक दंत्यस परिवर्ते मूर्धन्यस होता है। भलरे बुझंतु विसर्ग यही विसर्ग पाई विसर्ग चिन्ह बदल रे दंत्यस होता है। दंत्यस होता है विसर्ग बदले दंत्यस हलंत होता है व्यवहृत होता है। अर्थात शब्द को जितेबाला आम संधि करवा सेतेबेले विसर्ग थिले ताहा दंत्यस हलंत होई परवर्ती समय रे ताहा नियम अनुसार मूर्धन्यस रे परिणत होता है। आम उदाहरण द्वारा बुझा देखंतु आदि ही युक्त कार आबि ही युक्त कार आबि ही युक्त कार एठे आम जानिले जे कौन जानिले विसर्ग पाई दंत्यस हलंत व्यवहृत होता है। अर्थात शब्द को संधि कला बेले विसर्ग जगार बा विसर्ग थिले
दन्त्यस हलन्त होता है परवर्ती समय नियम अनुसार मूर्धन्यस परिणत होता है। किंतु एठारे देखंतु आबिहि युक्तकार आबिहि युक्तकार आबिहि युक्तकार रे आ बी एही विसर्ग बदल रे लागिला लिखाला विसर्ग बदल रे दन्त्यस हलंत आबिस हो गला आबिस युक्तकार एठारे आबिस एही विसर्ग पाई दन्त्यस हलंत हो गला आबिस युक्तकार आविष्कार आविष्कार देखंतु आ रहिला वर्ण विच्छेद करवा ब हलंत युक्त ई बी युक्त दन्त्यस हलंत युक्त कार एठारे देखंतु आमे जानिछे स्वरवर्ण हर्षई परे जदि दन्त्यस रही ताहा निश्चित रूपे परिवर्तन होता है मूर्धन्यस को दन्त्यस जदि स्वरवर्ण हर्षई दीर्घई हर्षौ दीर्घौ रु ए ऐ ओ औ परे रही ताहले से दन्त्यस परिवर्तन हो जाई मूर्धन्यस रे परिणत होता है। एठारे आमे आबिहि युक्तकार नहीं भल भाव बुझंतु आबिहि युक्तकार एठारे कौन कहलानी सूत्र विसर्ग विसर्ग पाई दन्त्यस हलंत रहिबो तेणु एठारे आबि विसर्ग जगह विसर्ग पाई दन्त्यस हलंत आविस युक्तकार आविष्कार होइछि काहेकि दन्त्यस परिवर्तन होई मूर्धन्यस होइछि आमे जानिबा देखंतु वर्ण विच्छेद कले आ को आ रहिला कहीं ना आ एक स्वर वर्ण स्वतंत्र वर्ण युक्त बी बरे हर्षई मात्रा लगी तेणु ब हलंत युक्त हर्षई युक्त दन्त्यस हलंत विसर्ग पाई दन्त्यस हलंत रही एठारे दन्त्यस हलंत रहिला सूत्र अनुसार जदि एही स्वरवर्ण गुड़िक हर्षई दीर्घई हर्ष दीर्घ रु ए ऐ ओ औ एही परे जदि दन्त्यस रही ताहले से दन्त्यस परिवर्तन हो जाए मूर्धन्यस परिणत हम एठारे हर्षई परे दन्त्यस रही यह परिवर्तन हो जाए मूर्धन्यस हो जाए तेणु एठारे हला आविष्कार आविष्कार रे मूर्धन्यस रही। नेक्स्ट देखंतु सेहीपरि निहि युक्त फल निहि नरे विसर्ग निहि युक्त फल निहि युक्त फल विसर्ग जगार दन्त्यस हलंत रहिला विसर्ग पाई व्यवहार कराउछि दन्त्यस हलंत तेणु निस युक्त फल हैला एही निस को वर्ण विच्छेद करिबा न हलंत युक्त हर्षई कहीं हर्षई मात्रा रही युक्त स हलंत आमे जानछे सूत्र अनुसार हर्षई परे जदि दन्त्यस रहिला ताहले दन्त्यस परिवर्तन हो जाए मूर्धन्यस हो जिवो तेणु एठार हैला निष्फल मूर्धन्यस रहिला। सेही परि देखंतु नेक्स्ट निष्पाप निहि युक्त पाप नि विसर्ग पाई एठी दन्त्यस हलंत रहिला निस युक्त पाप एही निस को आमे वर्ण विच्छेद कले न हलंत युक्त हर्षई नि युक्त दन्त्यस हलंत सूत्र अनुसार ई परे हर्षई परे दन्त्यस रही दन्त्यस परिवर्तन घटी जाइछि तेणु एठारे हो जाइछि ए दन्त्यस मूर्धन्यस निष्पाप। सेही परि देखंतु चतुष्पद चतुः युक्त पद चतुः युक्त पद एठारे आमे विसर्ग पाई दन्त्यस यूज करबा चतुष युक्त पद यही चतुस्र वर्ण विच्छेद कले आसी जाउची च हलंत युक्त अ च त हलंत युक्त हर्षौ चतु हर्ष मात्रा रही चतु युक्त विसर्ग पाई रही जाइछि दन्त्यस दन्त्यस हलंत सूत्र अनुसार हर्षौ परे जदि दन्त्यस रहुछि ताहले दन्त्यसर परिवर्तन घटी मूर्धन्यस हो जाउछि तेणु एठारे होइछि चतुष्पद मूर्धन्यस होइछि। तापर देखंतु धनुष पाणी धनु युक्त पाणी
ଧନୁଷ ହେବ କାହିଁକି ନା ଏଇ ବିସର୍ଗ ବଦଳରେ ୟୁଜ୍ କରାଯିବ ଦନ୍ତେଶ ହଳନ୍ତ, ତେଣୁ ଏଠାରେ ଧନୁଷ, ଧନୁଷ ଯୁକ୍ତ ପାଣି। ଏହି ଧନୁଷକୁ ଆମେ ବର୍ଣ୍ଣ ବିଚ୍ଛେଦ କରିବା। ଧନୁଷକୁ ବର୍ଣ୍ଣ ବିଚ୍ଛେଦ କଲେ କ'ଣ ହେଲା? ଧ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ, ଧ ଯୁକ୍ତ ନ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଉ, ଯେହେତୁ ହର୍ଷଉ ମାତ୍ରା ରହିଛି, ଯୁକ୍ତ ଦନ୍ତେଶ ହଳନ୍ତ, ବିସର୍ଗ ପାଇ ଦନ୍ତେଶ ହଳନ୍ତ ରହୁଛି। ସୂତ୍ର ଅନୁସାରେ ହର୍ଷଉ ପରେ ଯଦି ଦନ୍ତେଶ ରହୁଛି ତାହେଲେ ଦନ୍ତେଶ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇଯାଉଛି। ଦନ୍ତେଶ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟି ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଥାଏ। ଏଠାରେ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଯାଇଛି ଧନୁଷ ପାଣି। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ବହିଷ୍କୃତ, ବହି ଯୁକ୍ତ କୃତ। ଏଠାରେ ଆମେ ଜାଣିଛେ ବିସର୍ଗ ପାଇଁ ଦନ୍ତେଶ ହଳନ୍ତ ୟୁଜ୍ କରାଯାଉଛି, ତେଣୁ ବହିସ୍ ବିସର୍ଗ ଜାଗାରେ ଦନ୍ତେଶ ହଳନ୍ତ ରଖିବା। ବହିସ୍ ଯୁକ୍ତ କୃତ, ଏହି ବହିସ୍କୁ ଆମେ ବର୍ଣ୍ଣ ବିଚ୍ଛେଦ କରିବା। ବ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ବ ଯୁକ୍ତ ହ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଇ ଯୁକ୍ତ ଦନ୍ତେଶ ହଳନ୍ତ। ସୂତ୍ର ଅନୁସାରେ ହର୍ଷଇ ପରେ ଯଦି ଦନ୍ତେଶ ରହୁଛି ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଦନ୍ତେଶ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟି ମୂର୍ଧନ୍ୟସ ହେଉଛି। ତେଣୁ ଏଠାରେ ବହିଷ୍କୃତରେ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇଛି। ଏବେ ଆମେ ଜାଣିବା ସ ସ୍ଥାନରେ ସର ସ୍ଥାନରେ ଦନ୍ତ୍ୟସର ସ୍ଥାନରେ ଦେଖନ୍ତୁ ଦନ୍ତ୍ୟସର ସ୍ଥାନରେ ମୂର୍ଧନ୍ୟସ ନ ହେବା, ଅର୍ଥାତ୍ ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇନଥାଏ। ଦନ୍ତ୍ୟସ ସେମିତି ଦନ୍ତ୍ୟସ ହୋଇ ରହିଥାଏ, ପରିବର୍ତ୍ତନ ହୁଏ ନାହିଁ। ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ନ ହେବା ନିୟମ ଗୁଡ଼ିକୁ ଆଉଥରେ ଜାଣିବା। ଜାଣିଥିଲେ ଆମେ ଅ ଆ ପରେ ଯଦି ଦନ୍ତେଶ ରହିଛି ତାହେଲେ ଦନ୍ତେଶର ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇନଥାଏ। ତ ଏବେ ଆଉ କିଛି ଜାଣିବା, ଦନ୍ତ୍ୟସର କିଭଳି ଭାବରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇନଥାଏ, ଅର୍ଥାତ୍ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇ କିଭଳି ଭାବରେ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇନଥାଏ, ସେଥିପାଇଁ ଥିବା ନିୟମ ଗୁଡ଼ିକୁ ଦେଖନ୍ତୁ। କେଉଁ କେଉଁ ନିୟମ ଗୁଡ଼ିକ ଦ୍ୱାରା ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟୁନାହିଁ, ଏହି ନିୟମ ଗୁଡ଼ିକୁ ଭଲ ରୂପେ ଜାଣନ୍ତୁ, ଭଲ ଭାବରେ ଦେଖନ୍ତୁ। ଆମେ ଜାଣିଥିଲେ ଫାଷ୍ଟ ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ ଅ ଆ ପରେ ଦନ୍ତ୍ୟସ ଥିଲେ ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ହୁଏ ନାହିଁ। ଯେମିତିକି ଆମେ ଜାଣିଲେ ଅବସାଦ ଅ ରହିଲା ସ୍ୱରବର୍ଣ୍ଣ ଯୁକ୍ତ ବ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ଯୁକ୍ତ ସ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଆ ସା ଯୁକ୍ତ ଦ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ ଯୁକ୍ତ ଅ। ଅବସାଦ ଏଠାରେ ଦେଖନ୍ତୁ ଅ ପରେ ଦନ୍ତେଶ ରହିଥିବାରୁ ଏହି ଦନ୍ତେଶର ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇନାହିଁ। ଅବସାଦ ଶବ୍ଦରେ ସେମିତି ଦନ୍ତେଶ ରହିଛି। ଆ ପରେ ଦନ୍ତେଶ ଥିଲେ ଦନ୍ତେଶର ପରିବର୍ତ୍ତନ ହୁଏ ନାହିଁ। ପ୍ରସାଦ ଆମେ ଜାଣିଲେ ପ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ର ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ପ୍ର, ପ ବ୍ୟଞ୍ଜନ ତଳେ ର ମାତ୍ରା ଲାଗିଛି, ପ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ର ଫଳା ଲାଗିଛି, ର ଫଳା ଲାଗିଛି, ପ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ର ଫଳା ପାଇଁ ର ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ପ୍ର ଯୁକ୍ତ ଦନ୍ତେଶ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଆ ଯୁକ୍ତ ଦ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ପ୍ରସାଦ। ଏଠାରେ ଦେଖନ୍ତୁ ଅସ୍ୱର ପରେ ଦନ୍ତେଶ ରହିଥିବାରୁ ଏହାର ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇନାହିଁ, ଦନ୍ତେଶର ସେମିତି ରହିଛି ପ୍ରସାଦ ଶବ୍ଦରେ। ଦେଖନ୍ତୁ ଦ୍ୱିତୀୟ ନିୟମ, ଯଦି ସାତ ପ୍ରତ୍ୟୟ ଯୋଗ ହୁଏ, ସାତ ପ୍ରତ୍ୟୟ ଯୋଗ ହେଲେ ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇନଥାଏ, ଅର୍ଥାତ୍ ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟି ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇନଥାଏ। ଦନ୍ତ୍ୟସରୁ ମୂର୍ଧନ୍ୟସ ହୋଇନଥାଏ, ସେମିତି ଦନ୍ତ୍ୟସ ହୋଇ ରହିଥାଏ। ଜାଣିବା ଉଦାହରଣ ମାଧ୍ୟମରେ ଦେଖନ୍ତୁ ଅଗ୍ନିସାତ ଶବ୍ଦ ପରେ ପ୍ରତ୍ୟୟ ଯୋଗ କରିବା। ଦେଖନ୍ତୁ ଅଗ୍ନିସାତ, ଏଠାରେ ଅଗ୍ନି ଯୁକ୍ତ ସାତ, ସାତ ସୂତ୍ର କହିଲା
नियम कौन कहला सात प्रत्यय जोग हेले दंत्यस्वर परिवर्तन होई न थाए अर्थात दंत्यस्वरु मूर्धन्यस होई न थाए सेमती दंत्यस होई रही थाए एठारे अग्नि सात सात लागिथिबारु अग्नि सात सात लागिथिबारु स्वर कौनसी परिवर्तन होई नाही अग्नि तो ई रही जेहेतु ई मात्रा रही ई परे दंत्यस आसी जाउछि किंतु यार परिवर्तन हेबा नाही कहीं सात प्रत्यय जोगरे परिवर्तन होई न थाए सेमती ही रही अग्नि सात रे सेमती ही दंत्यस रही से पर देखा धूली सात धूली युक्त सात धूली एठारे लहलंत युक्त हर्षई हर्षई पर दंत्यस रोचे किंतु एठारे सात प्रत्यय थिबारु परिवर्तन किछि भी हेबो नाही सेमती दंत्यस होइके रहबो धूली सात जानिबा तृतीय नियम दंत्यस परिवर्तन न हेबार तृतीय नियम देखंतु सत्व विधिर व्यतिक्रम कारणरू आ गोटे नियम है सत्व विधिर व्यतिक्रम कारण कहीं सबुठारे सत्व विधि लागू होई न थाए यही सत्व विधिर व्यतिक्रम हेबा कारणरू दंत्यस मूर्धन्यस रे परिणत होई न थाए सेमती दंत्यस होई रही थाए देखंतु किछि शब्द अनुसरण अनुसरण अ स्वरवर्ण युक्त न हलंत युक्त हर्षौ अनु युक्त दंत्यस हलंत युक्त अ युक्त र हलंत युक्त अ युक्त न हलंत युक्त अ अनुसरण एठारे देखंतु हर्षौ पर दंत्यस रही हर्षौ पर दंत्यस रही आम जाने अ हर्षई दीर्घई हर्षौ दीर्घ रु ए ऐ पर जदि दंत्यस रही ताहले निश्चित रूपे दंत्यस परिवर्तन हे मूर्धन्यस होउछि किंतु एठारे हेउ नै काहेकि ना कारण होउछि ଏହା ହେଉଛି सत्व विधिर व्यतिक्रम सत्व विधिर व्यतिक्रम उत्तर ହେଉଛି सत्व विधिर व्यतिक्रम कारणरू दंत्यसर परिवर्तन घटी नाही जदिबा ଏହା हर्षौ परे आसुची जदिबा ଏହା हर्षौ परे रही तथापि यह परिवर्तन होई नाही बा हेउ नाही काहेकि ना ଏହା ହେଉଛି सत्व विधिर व्यतिक्रम सत्व विधिर व्यतिक्रम कारणरू परिवर्तन होई नाही दंत्यस तापर होची विस्मरण विस्मरण बहलंत युक्त हर्षई युक्त सहलंत युक्त महलंत युक्त अ युक्त रहलंत युक्त अ युक्त नहलंत युक्त अ विस्मरण एठा देखंतु हर्षई आम जान हर्षई दीर्घई हर्षौ दीर्घ रु ए ऐ ओ औ आदि स्वर पर जदि दंत्यस थाए ताहले निश्चित रूपे परिवर्तन होई थाए किंतु एठारे देखंतु ଏହା जेहेतु सत्व विधिर व्यतिक्रम तेणु एठारे सेमती किछि परिवर्तन होई नाही काहेकि परिवर्तन होई नाही बहलंत युक्त हर्षई युक्त सहलंत युक्त महलंत युक्त अ युक्त रहलंत युक्त अ युक्त नहलंत युक्त अ एठारे हर्षई परे दंत्यस रहिथिले मध्य एठारे परिवर्तन होई नाही काहेकि ना एहार उत्तर हेउछि जे ଏହା सत्व विधिर व्यतिक्रम होइथिबारु एथिरे कौनसी परिवर्तन होई नाही तापर देखंतु विसर्ग विसर्ग रे ब हलंत युक्त हर्षई बि युक्त दंत्यस हलंत युक्त अ स युक्त र हलंत रे पई युक्त ग हलंत युक्त विसर्ग एठारे मध्य हर्षई परे दंत्यस रही किंतु एठारे परिवर्तन हेउ नाही काहेकि ना ଏହା व्यतिक्रम अटे सत्व विधिर तेणु सेमती विसर्ग रही नेक्स्ट विसूचिका बहलंत युक्त हर्षई युक्त दंत्यस हलंत युक्त दीर्घ युक्त चहलंत युक्त हर्षई युक्त कहलंत युक्त विसूचिका एठारे हर्षई परे स दंत्यसरे हलंत थिले मध्य एहार कौनसी परिवर्तन हेउ नाही काहेकि ना ଏହା सत्व विधिर व्यतिक्रम अटे
ବ୍ୟତିକ୍ରମ ହୋଇଥିବାରୁ। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ବିସ୍ତାର। ବ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଇ ବି ଯୁକ୍ତ ଦନ୍ତେଶ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ତ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଆ ତା ଯୁକ୍ତ ର ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଅ। ଏଠାରେ ଦେଖନ୍ତୁ ସ ହର୍ଷଇ ହର୍ଷଇ ପରେ ଦନ୍ତେଶ ରହିଛି, କିନ୍ତୁ ଏହା ପରିବର୍ତ୍ତନ ହେଉନାହିଁ କାହିଁକିନା ଏହା ସତ୍ୱବିଧିର ବ୍ୟତିକ୍ରମ ଅଟେ। ତାପରେ ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ଆମେ ଜାଣିଲେ ଯେ ସତ୍ୱବିଧିର ବ୍ୟତିକ୍ରମ କାରଣରୁ ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇନଥାଏ ବା ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିନଥାଏ। ଦନ୍ତ୍ୟସ କେବେ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇପାରେ ନାହିଁ ସତ୍ୱବିଧିର ବ୍ୟତିକ୍ରମ କାରଣରୁ। ଦନ୍ତ୍ୟସ ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିନଥାଏ ବା ଦନ୍ତ୍ୟସର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟି ମୂର୍ଦ୍ଧନ୍ୟସରେ ପରିଣତ ହୋଇନଥାଏ। ତାପରେ ଦେଖିବା ଚତୁର୍ଥ ନିୟମ। ଦନ୍ତ୍ୟସ କିପରି ଭାବରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇନଥାଏ ତାର ଚତୁର୍ଥ ନିୟମ। ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକରେ ସତ୍ୱବିଧି ଲାଗୁ ହୋଇନଥାଏ। ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦ ଯାହା ସବୁ ପ୍ରଚଳିତ ହେଉଛି ସେଗୁଡ଼ିକ କେବେ ବି ହେଲେ ଲାଗୁ ହୋଇନଥାଏ, ସେହି କ୍ଷେତ୍ରରେ ସତ୍ୱବିଧି ଲାଗୁ ହୋଇନଥାଏ କାହିଁକିନା ସେଗୁଡ଼ିକ ଆଗରୁ ପ୍ରଚଳିତ ହୋଇ ଆସୁଛି। ସେଥିପାଇଁ ସେଗୁଡ଼ିକ ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକର ବା ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦ ଗୁଡ଼ିକରେ ସତ୍ୱବିଧି ଲାଗୁ ହୋଇନଥାଏ ବୈଦେଶିକ ଏବଂ ଦେଶଜରେ। ଠିକ୍ ଅଛି, ଦେଖିବା କେମିତି ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦ ଏବଂ ଦେଶଜ ଶବ୍ଦରେ ସତ୍ୱବିଧି ଲାଗୁ ହୋଇନଥାଏ। ସେଗୁଡ଼ିକ ଲୋକମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ମୁନି ଋଷିଙ୍କ ଦ୍ୱାରା ଜ୍ଞାନୀ ଗୁଣୀଙ୍କ ଦ୍ୱାରା ପ୍ରଚଳିତ ହୋଇ ଆସୁଛି ଆଗରୁ ମାନେ ବହୁତ ଆଗରୁ। ତ ସେଥିପାଇଁ ସେଗୁଡ଼ିକରେ ଏହି ସତ୍ୱବିଧି ଲାଗୁ ହୋଇନଥାଏ, ସେମିତି ଦନ୍ତେଶ ହୋଇ ରହିଥାଏ। ଜାଣିବା କିଛି ଶବ୍ଦ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ନେଇଛି ନୋଟିସ୍। ନୋଟିସ୍ରେ ନ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ଓ ନୋ ଯୁକ୍ତ ଟ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଇ ମାତ୍ରା ଅଛି ହର୍ଷଇ ଯୁକ୍ତ ଦନ୍ତେଶ ହଳନ୍ତ ନୋଟିସ୍। ଯଦିଓ ଏହି ଇ ପରେ ଦନ୍ତେଶରେ ହଳନ୍ତ ରହିଛି ତଥାପି ଏହା ଆମେ ଜାଣିଛେ ହର୍ଷଇ ପରେ ହର୍ଷଇ ଦୀର୍ଘଇ ହର୍ଷ ଦୀର୍ଘରୁ ଏ ଐ ଓ ଔ ଏହି ସ୍ୱର ବର୍ଣ୍ଣ ଗୁଡ଼ିକ ପରେ ଯଦି ଦନ୍ତେଶ ରହୁଛି ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ଏହା ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟିବ। କିନ୍ତୁ ଏହା ଯେହେତୁ ନୋଟିସ୍ ଏକ ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦ ଅଟେ, ଆମେ ଜାଣିଛେ ବୈଦେଶିକ ଏବଂ ଦେଶଜ ଶବ୍ଦରେ ସତ୍ୱ ନିୟମ ଲାଗୁ ହୋଇନଥାଏ। ଏଗୁଡ଼ିକରେ ସେମିତି ଦନ୍ତେଶ ହୋଇ ରହିବ, ଏହା କୌଣସି ପରିବର୍ତ୍ତନ ହେବ ନାହିଁ। ତେଣୁ ଏଠାରେ ପରିବର୍ତ୍ତନ ହୁଏ ନାହିଁ କାହିଁକିନା ଉତ୍ତର ହେଉଛି ଏହା ଏକ ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦ ହୋଇଥିବାରୁ। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା ବକ୍ସିସ୍। ସେପରି ବକ୍ସିସ୍ ବ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ବ କ ହଳନ୍ତ ବକ୍ ରହିଛି କ ହଳନ୍ତ କାହିଁକିନା ଅଧା ବ୍ୟଞ୍ଜନ ଅଲରେଡ଼ି ବକ୍ସିସ୍ ଅଧା ବ୍ୟଞ୍ଜନ ହଳନ୍ତ ଲାଗିଲେ ଅଧା ବ୍ୟଞ୍ଜନ ଅଲରେଡ଼ି ରହିଛି, ତେଣୁ ଏହା ସେମିତି ହଳନ୍ତ ବକ୍ କ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ସେମିତି କ ହଳନ୍ତ ଏଠି ମଧ୍ୟ ସେମିତି ବର୍ଣ୍ଣ ବିଚ୍ଛେଦ କଲାବେଳେ କ ହଳନ୍ତ ରହିବ ଯୁକ୍ତ ସ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଇ ସି ପାଇଁ ସ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଇ ସିସ୍ ସ ହଳନ୍ତ ଯୁକ୍ତ ହର୍ଷଇ ସି ସ ହଳନ୍ତ ବକ୍ସିସ୍। ଏଠାରେ ମଧ୍ୟ ଦେଖନ୍ତୁ ଏଠାରେ ଇ ପରେ ଦନ୍ତେଶ ରହିଛି ତଥାପି ଏହାର ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇନାହିଁ କାହିଁକିନା ଏହା ହେଉଛି ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦ। ଦେଖିବା ପୂର୍ବ ନିୟମ ଅନୁସାରେ ହର୍ଷଇ ପରେ ଦନ୍ତେଶରେ ହଳନ୍ତ ଥିଲେ ମଧ୍ୟ ପରିବର୍ତ୍ତନ ହୋଇନାହିଁ, ସେମିତି ଦନ୍ତେଶ ହୋଇ ରହିଛି। ତେଣୁ ଦେଶଜ ଓ ବୈଦେଶିକ ଶବ୍ଦରେ ଥିବା ଦନ୍ତେଶର ପରିବର୍ତ୍ତନ ଘଟି ନଥାଏ, ଅର୍ଥାତ୍ ଦନ୍ତେଶ ସ୍ଥାନରେ ମୂର୍ଦ୍ଧନ୍ୟାସ ହୋଇନଥାଏ। ଯେମିତିକି ଦେଖନ୍ତୁ ନୋଟିସ୍, ବକ୍ସିସ୍, ପୁଲିସ୍, ସାଲିସ୍, ଇସାରା, ହିସାବ, ସ୍କୁଲ ଏଗୁଡ଼ିକ
मूर्धन्यस होई न थाए दंत्यस स्थान रे। नेक्स्ट देखंतु स्वाभाविक भावरे मूर्धन्यसर व्यवहार करा जायते। स्वाभाविक भावरे मूर्धन्यस होई रही थाए। आवाहमान काल रही लोक मान द्वारा चिर प्रचलित हो रही। तेणु स्वाभाविक भावरे मूर्धन्यस व्यवहार कराए थे, अर्थात मूर्धन्यस कौन प्रकार परिवर्तन होई न थाए, सेमती रही थाए। देखंतु एही शब्द गुड़िक रही आगरू स्वाभाविक अवस्था रे मूर्धन्यस रही। आषाढ़, तोष, विष, भाषा, मिष, चाष, उषा, दूषण, विषय, भूषण, रोष, कषा, कलुष, पाषाण, महिष, शेष, कषटी, कृषक, प्रदोष, विशेष, मूषिक, कषण। यही शब्द गुड़िक मूर्धन्यस स्वाभाविक अवस्था रे रही। तेणु एठारे परिवर्तन होई नाही। एहीपरि भाव एजुकेशन पे चैनल टी को सब्सक्राइब करंतु, लाइक करंतु, शेयर करंतु एवं कमेंट करी निश्चित रूपे जणांतु। धन्यवाद।